मुख्यमंत्री विष्णुदेव साय जशपुर म शत्रुंजय जूदेव स्मृति क्रिकेट स्पर्धा के करिन हावे उद्घाटन अउ आयोजन बर 10 लाख रुपया दे के करिन हावे घोषणा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर में स्वर्गीय शत्रुंजय प्रताप सिंह जूदेव के स्मृति में आयोजित फ्लड लाइट टेनिस बॉल अंतर्राज्यीय क्रिकेट प्रतियोगिता के उद्घाटन करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि ए प्रतियोगिता के काफी लोकप्रियता हवय, एखर सेती एमा दूसर-दूसर राज्य के टीम घलो भाग लेवत हें। प्रतियोगिता के अच्छा संचालन बर मुख्यमंत्री ह अपन डहार ले 10 लाख रुपया दे के घोषणा करिन अउ किहिन कि यंग तिरंगा समिति जशपुर डहार ले ए प्रतियोगिता के आयोजन करके युवा खिलाड़ी मन के प्रेरणा बर एक अच्छा पहल करे गे हे। उहें, स्वर्गीय शत्रुंजय प्रताप सिंह जूदेव ला याद करत मुख्यमंत्री ह किहिन कि युवा मन बर विशेष रूप से प्रेरक रहिन हे अउ समाज सेवा के कतकोन कार्य म ओह हमेशा शामिल रहत रहिन हे। ओह जीतने वाला टीम ला बधाई दिन अउ किहिन कि ओमन मन के अगले साल भी प्रतियोगिता बेहतर ढंग से होही, अइसे कामना करत हें। इसके संचालन के लिए प्रतिवर्ष 10 लाख रुपए की मांग यंग तिरंगा समिति के तरफ से आई है। मैं मुख्यमंत्री के नाते घोषणा करता हूं कि अब प्रतिवर्ष इस प्रतियोगिता के आयोजन के लिए छत्तीसगढ़ सरकार से 10 लाख रुपए यहाँ पर मिलेंगे, ताकि एक सहयोग हो सकेगा। और आज मैं यहाँ पर जम्मू की टीम और झारखंड की टीम का बहुत बहुत स्वागत करता हूँ। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।